मर जाणो पण बेशरम भजन मत बोलो, के तो 10 शरणाई करू छू। बेशरम। कसे कारण? जाऊं केरी छू हाटेन मेलच कोनी को, ई माटी मोती बोलच कोनी को, तारो बाप बोल मेलोच के। हा, शरम छूटे तो थोडा। शरम छूटे। एक तारे हाते म घालू काई ये बंगडी, तारी ले जाऊं तांगडी, मानतेशीन पूछ ओर जोडी बोलो तो ए म। कतरा नालायक छो, मारी गिरे मार मुंडा बोले, शरम छूटनो। आपणेन भुलाय लगी, पण इनुन का नाही भुलावा का हो? मन भुला जारी, पण ये हरदे करले मिटे ना रे म्हणून। ए, शिव पुराण बोलो, श्याम, काई के असं कीनी। देखो, सांभळो। असं कीनी। मार पुराणेर माई वीरणी। हा। वीरणी केर बेटी। आणि वो बेटीन देणो कारण काई वेतो। कसं से वो संदर्भेर माई वीरणीर बेटा बो 1000 केन मग के कोनी। हा। कार्य भाग्य। दक्ष प्रजापती पहिला वन छोरी देरांग ई वाया करले तो घरेन जमाई दरगो, पण लारती वन का बलाय कोनी। कवडी क्वेश्चन घालो बा तू। उपडे नी आपणे नी। हा? उपडे नी। ये घणी मोठी मोठी पूछ रे बा। आ तो कवीच नी हो। खिलाडी। हा। शिव पुराणेर माई खिलाडी छ ना, सांभळेवाळ बी खिलाडी छ। वा रे वा। एक वात आन पूछो भिया, मन घण पसंद है। हन पूछेवाळ रो तो भजन घणो अर्धा। वा रे वा, घणो मजा आवळो। घणो मजा आवो। कसे कारण? हा। से पुराणेर से जमेले छ, कन्नडा पुराण, मारकन हिंदी छ। हिंदीर माई छ, गोरखपुर प्रेस ती मारकन जो कोनी शिव पुराण हिंदी रो छ। ओर माई काई दच, पाच बाणे बी दच आणि वर चार नाम देन पाच बाणे बी नाम दच। आणि एर माई का देनी भा? हाव ने। का देनी? से दच, ऊ का देनी? वा रे वा, ऊ एक दे रे तिनी। ऊ एक दे रे तिनी। काळी गिळी डोरळ गिरण से दे। से दे मेले छ। हा। आणि ऊ एकच का, म काई के ताय छोरी वेगी रे मोटियार, तांगडी आई लारे ला। वा रे वा। छोरी म्हणजे सती मोटियार वेगी ती, शिवेर तांगडी आरी ती भा केन बोलो। हा। तू जाऊ जाऊ कच बलाल लाऊच कचो, जान कुण पडगी ती, जो काई जागेवानी बेटी पैदा है मेली ती संध्या, ऊ जारी ती जना और बलायल लाय सारू कुण जारो तो बा, कोण सारू म बोलो। ये भजनेच कळे नी तो मुं तो वातेर अर्थ करलो रे। अरे वो हांगणेर माई भुलागो तो वातेन ध्यान दिनो का हो। वो सार तो परेशान है वो तर। हाव। ये सारू केरो छू। हा, भजनेरो खेल का हो रही? भजनेर एक तज चाव, तज। ए तेल खुडवा मेले मा, छोरा गमागो मार खेले मा। ए तेल खुडवा मेले मा, छोरा गमागो मार खेले मा। अतरा जल्दी, ए श्याम। हा। मराठी वाच मेलोची, मराठी आणि हिंदी करेक्ट रच। बस। हाव कोनी, बुक ओताय जरूरत छेनी, अगर खरो खरो ईमानदारी रतो। अतलान तो सीधा सती देवीन एक एक माई पडेन दुनी। अतलान रामेती भेट कराऊं छू सीतार, देखी शिव पुराण कुण सोचे काय तो। हॅलो। हा। शिव पुराणेर माई तो रामेती भेट कराऊं छू सीतान, अब देख। शाबास रे पट्या। तू कना वाचवाणू रे? ए, जुजू। जुजू। ए, जुजू भाई। जुजू भाई चेरदा। हाव बने। ए तेल खुडवा मेले मा। एकदा अबे सांभळ रे, शिवेर आणि दक्षेर लढाई वेणू काई कारण छ? दक्ष प्रजापती यज्ञ घाल मेलो था, यज्ञ घाल मेलो, 33 कोट देवस्थान ओत बी आमेले ते। से देवस्थान आहे, उंदार दक्ष प्रजापती जो कोणी एक मोटो प्रधानमंत्री बणाव जो बणा मेले ते, मान दे मेले ते। मान दे मेले, जसे टेमेन से देवता आरे आणि उठ उठन सन्मान कर रे ते। जसे टेमेन दक्ष आयो, उंदार शंकर उठन सन्मान किदो कोनी ना, से उठन सन्मान कर रे ते, तार माई कवडा घमंड छ कला गो, मन उठन सन्मान किदो कोनी तू, मन मान मर्यादी दिनो कोनी रे तू केन दक्ष शंकरेर भांडेन लगो, भांडेन। भांडेन लगो ना के, भूताळो छी कलागो तू, ए रोगाळो छी तू कलागो, तोन छोरी देनाको म, परंतु मर उठन सन्मान किदो कोनी, मान सन्मान किदो कोनी, ई तार माई घमंड कतेरो, ई तार माई। जरा ई घमंड कतेरो के साथी, भगवान शंकर जो कोनी रिशेमा आवगो, रिशेमा आतानी अब केरो छी जो कोनी अजे वणा मत कगना दक्ष प्रजापति रिशेमा येगेरो भाग कोनी मळे के साथी नंदिकेश्वर उठगो। नंदिकेश्वर उठतानी, ए दक्ष, मारे देवेन आवडी आवडी वाते केरो छी, जोरे ई मुंडी हलार काई वाते केरो छी, तारी एक दाड़ी मुंडी कटन येगेर माई पड जायेगी, श्राप देनाको श्राप। येगेर माई तार मुंडी कटन पड जायेगी, श्राप देते पूरा बराबर। वो टेमेर कुशिया भी दाड़ी हला हलार वाते करे लगो जना, हे, जोरे कलागो तार भी दाड़ी उखड़ जाय के लगो। अरे वाह। वो भाई बुरगन के लगो तार दांत टूट जाय के लगो। तिन्ही श्राप देते बराबर नंदी आणि शंकर वोते ती घरेन जारे छ। एवढी जो कोनी सती आणि शिव वाते करते करते कैलाशेन गे कोनी, वाटे पर बेटे जना शिवेन कच, ई राम आणि लक्ष्मण सीतान धुंडेन जारेच कलागो, इनरो सतवा देखेन म जाऊं छूं म। जरा वोते मेरे कत जारेच कत? अरे पा काई केरी रे छोरी देवेना काई, काई केरी रे छोरी देवेना। पाणी ज्यादा जायो काई? ये त्रास देखतानी। म येर का पूछू श्याम मालम, ई वाचन छाट वाचलाव। झिंगो छाट वाचलाव छ। जना पार्वता कछ, जना वोते जाते जाते कलागो ये राम लक्ष्मण सीतान धुंडेन जारेच केरो छी। आणि तू म्हणून नमस्कार करो छी कलागो, नमस्कार का किदो केन पूछे जना। एंडी छी काई है? भगवान विष्णुरो अवतार छ, वो सीतान धुंडेन जारे छ, जना नमस्कार करो छूं के साथी। तू आवडा बडा भगवान करतानी, वो आवडा के रामेन नमस्कार करे छी काई? म जान ओर सतवा देखू छूं केन, सीतारो रूप ले लेना। ई भगवान विष्णुरो अवतार छ, जना एक एक मंडप बणा मेले ते, वो मंडपेम आतानी मन वरदान देलेलो छ। वेंडी रो सतवा देखेन मत जो है करा म जाये जो आळकी। जना जारी छी तो तोर मनसेती म अगर ये सतवा तू अगर तोर राम वळख लीधो, तो तोर मनसेती त्याग नाकू छूं कना। ठीक छ, पण जान उबरू छूं केन सीतारो रूप लेन उबरगी जना। हे माता, तू मार मुंडा काई कना वळख लीधो राम, राम वळख लीधो बाई हो राम। और वर्षारुच कुछ तारो बाप भी वाचले नाडो मार जोड़े के। तार बाप, तार सरीके रगड़ करन मन टेम लागत का? ओ, टेबले पर कपड़ा वचा दे, घेरी घाल घाले, और मैं टेम गमागो जे मैं मातो, मातो। हाँ, म ये ना, मोहन, हाँ। ये मालम छ कती न कती लेना अडकावच कसो कोनी। ये पाच ना, कुर्सी वाते भी आतच कोनी। कती भी, जर तसं अडको तो काई केलस, ए भी हमार कन छे देखी करना। म कन्नडा वाचो तो मन मालम छे। अरे बेशरम कतरा जाग केची बे मन मालम छे। वो कन्नडा लखमेले जे कवीन तो 17 बदनाम करना कुछ नहीं। वो कवी स्वर्गम जाने ना तरी शराप दे रहता। तारो जाए तारो खाया। बरे कन्नडा देख रहा मन है नहीं। वो कवी लोग मान मानो तो शराप दे रहता। जना सीतान ओळख लीधो जना शंकर मनसेती त्याग नाको पार्वता। मनसेती त्याग नाको जना सतीन मनसेती त्यागे साथी। मनसेती सतीन त्यागे साथी जान कचे सती, तू तो म ओळखलू छूं केन केतो म तू मानी कोनी मार वात करा देवा माती गलती वेगी माफ कर कच। वेंडी छी काई? वो भगवान छ। तोर को ओळखे नी ओळखलच के। जना सती केरी रसी वेरा। केरो मंदिर छ। जत सती वळकी छ, वळकोच राम, वो जागार कुणसो मंदिर छ। काई सारखं छ काई? 1 क्विंटल आपण फरफलार कोड्या लामाचा। हा। सुसला करना के तो गाडे तो कतरा कोई जाचू। जूच नाही। ये जूच दे। बराबर काही। उच्च मुलवंती। मुलवंती उच्च। ए, थोडी तंबत्ता। ए, बारा हिंग आनंदा। पाणी बी काई टेमेन आज देखने। ई बेचातानी वो माटीन तो ए, भिया, धर्मेर काम करे जे पापेर केचे काई? ए, वोन काई करन ते? म के कोनी जे मनच केच के ना करे बात है, मरू। ये तेजे ना, कुत्ता का घालरो माना? हाव रे, तेज रगा माना हिंडरो क्या? अरे, वत बेटा। वत बेटा। वत। राज्य कर्नाटक रेडी उठरो। हा? डगरो क्यों? डगरो ने? हा। कोणा? ए बापू, लारान बेटो रे। भगवान परीक्षित राजान काय गिरा सुता ना किधर क्यों लार? जना शिव मनसेती त्याग नाको चुके ते बराबर सती जान के लगे, हे देवा, मन माफ कर के तो शिव रे मनसेती के कोनी तोर माफ करू चुके न, पण दोईरो वाद विवाद चाले लगो, वाद विवाद। याची काय पुचरी चले। पत्रार माई दोई बेसन विचार कर रे छा, विचार करे करे माई सप्तऋषी वाटे न जावे छा। बाणेर नाम, तू काई केची म कूचू सांभळ ए गांडू। तू काई केची म कूचू सांभळ। तीन चार भांडत आहे, तोन पुण्य लागे, तोन धर्म लागे। तीन नाम कूचू आहे ना। भांडण का? पण भांडण करे। शोषण, हर्षण आणि मरण हे तीन नाम कूचू जे दीज केदा तार राम रतो। दम रतो का? ई केनी, ई केनी। हा, आजी वो काळे मुंडो रोकत मन गॅरंटी। ई केनी। का? बिच्चे मारो कन चले सारी चित्राणी बघावं। हाकी वडकी खाली गड्डा दिले तो। कसं बरी उच्च। एक कालो टाट्या उठाड बोलतो, तू बोलतो, शामेर बाजू माय। बारी कडा कडा नाच। वो थोडा बार हाणो, डोडो, डोडो। एक सारी नाचो तो कोनी के, कमंद रुपया नाही। त्याच्यावर पणा, पणा, बरे वाटतं खाडा जरी। उन्हाळ्याची आईच कोणती झाली उठे। हावनी रे, जना पछ सप्त ऋषी भळन केरे छे देवा, तमार नाराजगी का छ? तम दोई जणा एकडी एकडी का बेटे छो? जना शंकर क्यो, मारे काई गलती छे, ओन पूछन देतो, ओन। जना काई बोलो भगवान। एकाएकी जान वोत जान दक्ष प्रजापतीन यज्ञेर माई चलो गए। देखो, यज्ञ घालरो तो वंत म्हणे भरद्वाज येतो पहिला। जातानी किया तो यज्ञ घालरोची मार साम भाग लगना है। वेंडो भगवान शंकरेन भी भाग दरे क्यों? ए धुनी क्यों? धुनी करा तार मरण करना होत रे, जना असो काम कररोची गेलो भरद्वाज पहिला श्राप देना मेलो तो जो बड़े वाते कनी रे। सामेराज मातो दुखेल भाई, कशेलार लागो तो काट्यालार लागो। वो परेशान छ बिचारो लबड़ी कोनी। परेशान छोरा हमारा। हाँ? हमारा छोरा घणो परेशान। ये कत निका वकड़ी पड़ी ते लार, लार ले दो मा केरो तू। हाँ, बरे कन्नडा माई का पड़ो रे? ए, कन्नडा बराबर छ रे। हाँ? कन्नडा बराबर छ, येर माई फरक छ। हाँ। बराबर छ केरो तो। डावन जमणो बराबर छ केरे छ। दे, आत बेटी जोणी लोक तो हाल कमिटी दरस गस, का दरस गस? तार सारू। ये रता लपूट रम्या कती तिथे गाव केरे छो। कत गेचा? वो उदे दिकारे का फोन लेटर में। ए, हाल कमिटी का है वो? हाँ। सेवालाल भवनचा। उदे सेवालाल जागा पर बेसा है, लोकांना फोन कर। येर बदल काय सापळा रे बा? सासू कत जान बेटे, पाणी आरो ना घेत रे वो। चिचड़गी छोड़ दे, इंडी छोड़ दे, बीजापुर छोड़ दे, हरकती राख। यार, बीजापुर लोग बीजा गाड़े के तो आप केर ती पछे। बीजा गाड़े, केर माई गाड़े। खरो को, भाटार ऊपर तम कते खोजे दिकाव जोणे दिटे चौक। म तमने पूछू छु तांडेवाळे। भाटा पर बीजा गाडे। हा, भाटा पर बीजा गाडे कची। येर माई बीजा गाडेस काई को ना केरो। येर माई गाडेस काई को। मोकळी काम चाले की तो। येरे सारू कच। बात वळखल रे। एके वाते के तू मर जाव तो बेतरम रे, ओन काई कतो। डॉक्टर पेसरी में डॉक्टर। ये इलाज माती काय केली? ये चिचल बरस करना के तेरी इलाज करा। येरे सारू तो सांभळ लो। यांग जको विचार चालरो छ, वन भरद्वाज श्राप दे देन दिख रे छ, पण भागवरो तैयार वे कोनी। एवढी जो कोनी लक्ष्मी आणि विष्णु केरो छ, श्याम काई कच, चंद्र आणि रोहिणी जारे ते कच। चंद्र आणि रोहिणी करेक्ट छ मार पुराणे। चंद्र आणि रोहिणी करेक्ट छ, ई कोई को क्यों नी? वेंडे, हर केरी नाम मत लेलो रे, हर काई मत बोलो, हर काई। येरे सारू तो केरो छु। डॉक्टर कतर कोण कहू, डॉक्टर भी पत्तो छे। एरा सारू भगवान भजन काई कच, भजनेरो नांद लेलो, भजनेरो नांद। करच काई तोना, करच काई रे। ही जारी जगो वेळा मारच काई रे। कळच काई तोन, कळच काई रे, ई जारी जको वेळा मळच काई रे। अरे वा, ही जात्रा करणा मळी आपणे आजी। आज रो सवार मारेनी। प्रत्येक वात श्यामेन जर मालम रे तो वही का कानी। नहीं तो म पूछू, वत जना सती तो वर सतवा देख लीधी छ, सतीर वळख लीधो छ, मंचेती त्याग मेलो थो। वो जागा पर कुण भळच नी, वोते का नानकी साकी लागच, वो काई लागच। वा रे वा। तार गाडी चावी मळी अमाकन रामो। हे राम। लागच वोते। पवित्र तारो राम। वत कुणस। काय कामेरो छे? काय कामेरो का राम? अजी श्याम चले थोडा बहुत। हा, कामेरो। वर बाजू मारो तो पक्काच देखू। आणि उनमा एक ताळा मारायचा। वर याडी रकाडे। ए, सांभळा! अब तुळजा भवानी झालेच बा। हा, अब तुळजा भवानी ना झाले, अंबा दुर्गाला लावतो। मार तुमचं। कती ना कती जाणो अगर वेणोच वेणो रे। आज परेशान। ये तो की पागल वेणो घणो टाइम चा। पूछे वाळ रेणु नी। येनो जागा जागा करू तू, जागा जागा। सांदे नरदे सांदे बणा मचा। हा, वेजा बणा ना पूछू। मन काई समजत कोई। गाणो गाणो चराई तो खेला। भजन बोलतो, असे बोल रे राम्या। वेगो मारे माटी सगो, जरा बोल मेरे तो ये होटो। यूट्यूब पर सांभळने लगा। इनो हिसाब कुछ मालूम, हा? इने लगा पुराण किची किची बोलला। हा। इने बाद नरन्याने लगा ना कच के मत बाहेर लोक छेन मालम छे। मत बाहेर लोक छेन मालम छे, मग पहिलाच केचो। मत बाई नरन्यारी, मत बाई। आणि काय गाळे? अब लारती भारी पूछे दे, अब आजे भैया आजी छोड़ दारो छु, केरो छु नी तमुन। ए, मत, मत, तार काने पाणी नहीं जाए। तार काम करो, काम। या, ये लोक मती सांभळ करी पडे, तू सांभळ पहिला। सांभळ रे बापू। मेन तार कने सारी रात तो आयरी घणो कीदो छी। ए, वरी दिवाळा। अन मारी याडी भी घणी आयरी कीदी जात। अरे, 100 ती 50 ती जाई सुरू राहिली। या, तू लारा लागो ती। शनी शिंगणापूर 5 किलो। हा, ये कुणचा कचा वर काकाच कत रामेरो। हा? मन केतन वचन दारू पिरायलाच। मन लोक के नागे जीव ये तांडव काव कची। हा। जना नाटक करू रे। लोक काय के आहेस बा का प्रकार ये सोड बघा। येरे सारू सांभाळ। हा कोणी काय रे? येरे सारू कचा। हे बोल रे रामिया समोर बोल। हे बोल रे रामिया समोर बोल। भजन सांभळो। बोल रे रामिया समोर बोल, आड़ो तेड़ो बोलो तो पड़ जाए होल। अरे वही कर कने में।